हाँ तो हाँ भाई लोग, चुनाव खत्म हो गईल बा, लेकिन बात विवाद के अभी मामला जोन बा अभी तक खत्म नहीं भाई। खेसारी लाल चुनाव लड़लन, खेसारी लाल चुनाव हार गईलन, खेसारी लाल नया लकीर भी खींच देलन विधायकी में हार के। लेकिन अभी भी उनकर फैंस जोन बाड़न, अभी भी उनकर फैंस कभी दिनेश लाल यादव के फोटो पे जाके तो कभी अम्रपाली दुबे के फोटो पे जाके बहुत सारा गाली गलौज के मामला करत लोग। तो दिनेश लाल यादव के तो फैन उतना एक्टिव रहेलन ना, तो इनकर जवाब पवन सिंह के फैन सब देते रहसन, बहुत बढ़िया से देता लोग और बहुत करारा जवाब मिलता। हमार तो ये कहना बा भाई लोग कि चुनाव ख़त्म हो गईल बा, चुनाव के नतीजा आ गईल बा, चुनाव में तार जो भी ट्रेंडिंग स्टार बाड़े उनकर पटकनी मिल चुकल बा। तो अब ये सब बात विवाद कैला के कोनो फायदा नहीं है। अब अगला बार के तैयारी करो लोग, भैया के अपना समझाओ लो कि अगला बार खातिर क्षेत्र में काम करस कुछ, ताकि अगला बार बिना कहले जीत जी हनु। बाकी है सब गाली गलौज सोशल मीडिया पे आके एक दूसरे को गाली देना, ये करना वो करना, ये सब गलत बात है। ठीक है, बाकी आप लोग क्या राय, आप लोग कमेंट में ज़रूर बताइए। जय भोजपुरी।